महामृत्युंजय मंत्रને ખૂબ જ પાવરફુલ મંત્ર કહેવામાં આવે છે। આ મંત્રના જાપ કરવાથી વ્યક્તિનું અકાળે મૃત્યુ નથી થતું, સાથે જ ભગવાન શિવ પણ તેને અકસ્માતથી બચાવે છે। મૃત્યુંજય મંત્ર તનથી નરવા અને મનથી હળવા થવાની જડીબુટી છે। ઓમ જુ સ્વઃ ઓમ ભૂર્ભુવઃ ઓમ ત્રંબકં યજામહે સુગંધિં પુષ્ટિવર્ધનम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ जू श्वः ॐ भूर्भुवः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ
स्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ श्वः भुवः भू ॐ शः झू ॐ झू श्वः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात् ॐ
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ श्वः भुवः